ये रेंगना लागे बनवा मोरा रेंगना लागे, ये दे मोरा रेंगना लागे। अरे, जय हो, जय हो भैया, वाह, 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 वाह। नगरा सीना मा ये दे मोरा रेंगना लागे ना। जउने समय मा ये मा मोरा चलना लागे। नगर हसीना छोड़ के रागी। हौ। पांडवा जात हे। हाँ। जंगल के रास्ता धरे हे। हाँ। संग में माता द्रौपदी हे। वाह, वाह, वाह। फेर मुरली हमर का बोलथे गा? जय हो, जय हो, बोल भाई मुरली। एती के बात ला मुरली मोरा एती जो छोड़व ना। वाह, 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 वाह भैया। रेंगना लागे बनवा मोरा रेंगना लागे ना। कमनी जो बनवा ये दे मोरा पहुँचना लागे ना। या जो शाम में पांडवा मोरा बोलना लागे ना। अइसे मजा के मुरली मोरा रहना लागे। वाह रे, वाह रे, वाह रे, वाह रे भैया। आज पांडवा कामनी वन में पहुंच गे। हौ। संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन जानबे करत हव, हमर बूता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, खान-पान, खेलकूद, लोकगीत, लोक नृत्य, अइसन नंदावत हमर धरोहर ला आप मन के बीच में सुग्घर खास पहुना के माध्यम से आप मन के बीच म परोसे के बूता करथन। इही बीच में संगवारी हो, आप मन ला आज के जिन हमन सुग्घर हमर धरोहर के बारे में चर्चा करबो, गोठ बात करबो, तो बिल्कुल आप मन हमर जिन वीडियो हे, ओला सिरावत ले देखव, जेखर से आज हमर जिन खास पहुना हे, ओखर मन से आप मन ला बड़ सुग्घर सुग्घर जानकारी मिलही। तो संगवारी हो, आप मन से आज के हमर जेन पहुना हे, एक एक करके बढ़िया सुग्घर से एकर मन के बारे म जानबो, अउ आज के जेन गोठ बात हे, ओला शुरू करथन। तो बाबा, हमर संझा के बेरा चैनल म आप मन आए हव, ओखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे अउ जय जोहार हे। जय जोहार। त बाबा, आप मन कोन गांव के रहइया आव अउ का नाम हे बाबा, बताते हमर संगवारी मन ला। मैं मोतेसरा रहिथों। मोतेसरा के। का नाम हे बाबा? शिव प्रसाद यादव। शिव प्रसाद यादव। बाबा, आप मन के का नाम हे बाबा? मोर शिव दयाल यादव। शिव दयाल यादव। कोन गांव के बाबा? मैं गिधवा रहिथों। गिधवा। हाँ। आप मन बाबा? दुकलहई यादव मोर नाम, अउ महूँ रहिथों गिधवा। गिधवा। हाँ। तैं बाबा कोन गांव के हस गो? सेमरिया। हाँ। पहाड़ ना हे। पहाड़ ना हे। हाँ। तो संगवारी हो, बड़ सुग्घर से बाबा मन अपन परिचय दिस हे। अउ हमार जेन आज के जेन धरोहर हे संगवारी हो, ये बांस गीत, आप मन ला बांस गीत के बारे म सुग्घर हमार सियान मन बैठे हे, एखर मन से चर्चा करबो, गोठ बात करबो, अउ हमार छत्तीसगढ़ के सुग्घर जेन धरोहर हे, ओला आप मन ला देखाए के प्रयास करबो। त आवा संगवारी हो, आप मन ला बबा मन के जेन हमार बांस गीत हे, हमार छत्तीसगढ़ के धरोहर हे, चिन्हारी हे, ओखर का का बूता करथे मन ह, बांस गीत ला कइसे टाइप चलावत आवत हे, जानबो कि बांस गीत म का का होथे, कोन गायक हे, कोन रागी हे, बांस ला कइसे बजाथे, ये जम्मो प्रकार के जानकारी आप मन ला देबो। त बबा, आप मन ह ये बांस गीत म का करथव? गाना गाथंव मैं। आप मन मुख्य गायक? हाँ, मुख्य कलाकार। जोर से बोले। आप मन ह? वो गाना उठाथे ना, ओकर मैं सहयोग, रागी। रागी हे। हाँ, जब तो संगवारी हो, बबा ह बड़ सुग्घर बताइस हे, ये जेन गाना उठाथे बबा ह, मुख्य जेन गायक हे, ओला ये ह सहयोग करथे, ओला किथे रागी, ओकर राग में राग मिलाथे। तो बबा, आप मन ह का करथव? वो मन ह गाथे ना, हाँ। त मैं बांस बजाथंव। बांस बजाथव, मतलब बांस बजइया? हाँ, बांस बजइया। हाँ। आप मन बबा? हाँ, बांस बजाथंव। आप मन बांस बजाथव? हाँ। त आवा संगवारी हो, आप ला हमर छत्तीसगढ़ के लोक गीत हरय, एला सुनबो बांस गीत ला। तो बबा, आप मन से कहाथंव कि आप मन बिल्कुल शुरू करव। दरिया री नाना या मुरली मोरा नाना री नाना ये दे, मोरा नाना री नाना ये ना। हरे, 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 हरे। सुन लेबे, सुन ले रागी मोरा बाते हमारो, ये दे मोरा बाते हमारो ये ना। अइसे बाजा के मुड़े दे मोरा बोला लागे ओ। रागी। हव। अइसे तो कोनो आल्हा के, कोनो महाभारत के, कोनो रामायण ऊपर के गीत, हव जी। हमर राव जात आन। हव। पूर्वज के हमर चलत आवत चलत आवत हे। हव। पढ़े लिखे नइ आन। नइ आन एको अक्षर जी। मति अनुसार। हव। मैं एक गीत चल सुनावत हंव। हव। नगर हसीना छोड़ के पांडवा। अच्छा जी। वन में जात हे। हव। मुरली फेर का बोलथे हमर। वाह, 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 वाह भैया, बोल ले भाई। अरे खोल दे ना मंदिर के केवाड़, सेवा माया के लाया है ओ। अरे खोल दे ना मंदिर के केवाड़, सेवा माया के लाया है ओ। जय हो, जय हो, जय हो भैया। ओ सेवा माया के लाया ए, ओ सेवा माया के लाया ए, ओ। ओ सेवा माया के लाया ए, ओ सेवा माया के लाया ए, ओ। खोल दे ना मंदिर के केवाड़, सेवा माया के लाया ए हो। खोल दे ना मंदिर के केवाड़, सेवा माया के लाया ए हो। जय हो, जय हो, जय हो भैया। एला बीच में अलाप डालथन। अलाप डालथन। ये अलाप हे। ये अलाप हे। ये सनातन धर्म चलत आवत हे हमर पुरखा के, तेमा के। तो संगवारी हो, बाबा मन सुग्घर बताइस हे कि ये जेन बांस गीत हे, ये बांस गीत ह यादव समाज के मुख्य धरोहर हे। अउ एमन बतात हे बाबा मन ह कि बचपन से गावत हवन, हमर पूर्वज से पूर्वज गावत आवत हे करके। तो बाबा, आप मन से जानना चाहबो कि कौन से समय म मन ज्यादा गाथव आप मन ह, कौन से मतलब एकर मेन गाय के समय हरे? एला अइसे हे, कोई जगह ने अगर दुख आ गे, त 10 गात्रा में एला हमर यादव समाज में ना, ये जरूरी हे कि बांस ला रख दो, ताकि सगा पहुना एती ओती झन होवय। हाँ। अइसे सियान मन ह जेन रखे के हे ना, एकर नाम से एला बांस म रखे गे, गाथन हमन। तो आप मन रात भर गाथव एला? रात भर गाथन हमन ह। हाँ। तो संगवारी हो, बड़ सुग्घर से बाबा मन ह बांस गीत के माध्यम से पांडव मन के बढ़िया सुग्घर कथा ला, अउ का का के आप मन कथा ला जइसे सुनाथव बाबा, बताते थोड़ा विस्तार से। एमा रामायण के भी कथा कहाथे। हाँ। अपन ये दे यादव समाज के भी कथा हे, हाँ। गाय बछरू के ओला भी सुनाथन। अउ महाभारत के तब सुनाबे करत हे। हाँ। अइसे कई किसम के मतलब कथा हे, ओला हर एहे म बांस गीत म ले लेथे अपन कथा ला। हाँ, अइसे हे। संगवारी हो, बड़ सुग्घर से बबा ह बतइस हे। ए साइड आप मन देख सकत हव, बबा मन सुग्घर, दुनों बबा मन ह बांस ला बतावत हे। त बबा, आप मन से जानना चाहबो कि ये बांस ला हाँ। के फीट के रहिथे लगभग, कतेक लंबा के बनाथव आप मन ह? ये 3.5, 3.25 फीट के बनथे। एमा मतलब चार हे। चार ठो रहिथे। एला खुद बनाए त अइसन खरीदे हो आप मन? नहीं खरीदे, बनाए हाथ में। हाथे में बनाए? हाँ। तो संगवारी हो, बबा मन सुग्घर बतइस हे, ये बांस यही वाद्य यंत्र हे, जेन बांस गीत के मतलब मेन हे। जइसे कि नाचा में ढोलक मन होथे, वैसे ये ह बांस गीत के मेन बाजा ए ह। बबा मन बताइस हे 3 फीट, 3.5 फीट के, 4 फीट के भी घलोक रहिथे। अउ एमा जेन छेद हे, ओह बबा मन बताइस हे चार ठो हे करके, उही म अपन उंगली ला नचा के सुग्घर बजावत हे, अउ एमन बचपन से बजावत आवत हे। त बबा, आप मन से जानना चाहबो कि ये जेन बांस गीत के क्षेत्र में हाँ। आप मन ला कइसे आना होइस हे, कोनो गुरु रहिस हे, कइसे टाइप आप मन सीखे हव? हमन ला अइसे सब गावत देखन, हमर अउ पुरखा मन के चलत आवत रहिस हे। तो जान अइसे दुख सुख म ना, तो उन गावय, त हमू मन कहन, हमू मन ला आतिस त अइसने ढंग के गा लेतेन अइसे। फेर कोनो कोनो सियान मन मिलिस हमला, त कहिथे, "बाबू हो, तुहू मन अइसे ढंग के गाते त तुहरो अइसने आतिस अइसे।" सब चार झन मेला म देखत हन, मड़ई में, ते कोनो मेर अइसे दुख सुख म, त इही ढंग के तुहू मन गातेव ना, त तहू मन ला अच्छा लगतिस अइसे बोलिस ना, त एला हमन ह बांस गीत ला धरे गावत आवत हन। एहा बांस गीत ह 20 साल ले कम नइ होय। 20 साल। मोर सियान रहिस हे चाचा जी, गीत गावत रहिस हे, त मैं दुरिहा म बइठे रहंव अउ ओकर गाना ल सुनंव। अउ गाना ल सुन सुन के अइसने रखे रहंव। मैं कोई दिन रिहर्सल नइ करेंव। मतलब ऐसे ही बचपन से हाँ, आप मन अइसने बस सुन के, जइसने सियान के संगति करेंव, तेन दिन ले ये स्टॉक हवय। हाँ। मोर गुरु उरु नइ रहिस हे। मैं जात रहेंव, बरदी चरावत रहेंव, हाँ, हाँ। बरदिहा आदमी। हाँ, हाँ। त वही नानक बंसरी बनाए रहंव। त बंसरी ल बजावत बजावत, अब कहिथे, अब मोर सियान ह, अउ बंसरी भला बजाथस गा, त एकाध दिन बांस ल त कम से कम फूंक के देखते। हाँ। अइसे किहिस मोर बाप ह। तब मैं कहेंव, "हव भाई, अब ले न, अब तैं कहाथस सियान ह, तब फूंक के सीखिहां धीरे धीरे।" हाँ। अउ तब ओ दिन ले ना, वो किहिस तेन दिन ले अब चालू करेंव बांस ल फूंके के। मतलब बचपन से, मतलब आप मन के पिताजी मन बोलिस हे, हाँ। तो आप मन बचपन से मतलब गाय गरवा चरावत चरावत आप मन सीखे हव। सीखे हव। त बाबा, आप मन ह कब से बजात हव बाबा? मोर ह तो मोर बर बिहाव नइ हो रहिस हे। तब के? हाँ, तब के। मोर 80-85 साल उम्र चलत हे। नानपन के? नानपन के मैं। हाँ। हाँ। नानपन के मतलब बजात बजात? नानपन के मैं बजाते हैं, अउ काल धरती में जाहूँ। हाँ। संगवारी हो, बबा हा बड़ सुग्घर बात बताइस हे कि मैं ये बांस गीत ला बजावत बजावत धरती म भले चले जाहूँ, तब तक मैं हमर छत्तीसगढ़ महतारी के सुग्घर सेवा जतन ला करत जाहूँ, कि अइसे बड़ सुग्घर बात बोलिस संगवारी। त बबा, आप मन से जानना चाहबो कि जइसे कि ये बांस गीत ला आप मन तो बजावत आवत हव, हाँ। आप मन भी बताए कि बचपन से बजावत आवत हन बाबू करके, तो कइसे परेशानी, का परेशानी के आप मन ला सामना करे ल पड़थे? हमार कोनो मेर पूछ दिस, त जाना हमन ला जरूरी हे, काबर कलाकार के नाम से छट्ठी हे, दसगात्रा हे, मेला हे, मड़ई हे, दुख सुख म पूछथे तो वहाँ पहुँचना हमन ला अनिवार्य। अनिवार्य, मतलब जाते रहिथव आप मन। जाते रहिथन। अउ नइ मिलिस त पैदले निकलथन। अउ मिल गे त साइकिल, चल संगवारी साइकिल ले धर। तहन वो खींचत, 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 खींचत अपन लेगत हे। लेगत हे, जाथव। अइसे हे, अब शौक तो जाए के तो लगेच रहिथे कि हमला उहाँ जाना हे, मतलब जाना हे। जाना हे। मोटर मिल गे तब हो, नइ मिलिस तब हो, मतलब उहाँ पहुँचना हे। मिल गे तो साइकिल म थोड़ा बहुत चला लेथन, गाड़ी मोटर तो नइ आवय दादा। एकर कारण से ना हमन ला कहीं भी हालत से उहाँ मतलब पहुँचना हे समय म। ये बात रहिथे, हमन ला पहुँचना जरूरी हे। बांस में। साइकिल वाइकिल में जाए के मतलब, हाँ। अपन ह जइसे भी सुविधा हे वो अनुसार से आप मन जाथव। हाँ। तो बबा, आप मन बतातेव कि आप मन ला कइसे परेशानी होथे, चिल्लाथे का? अब चिल्लावत नहीं रे भैया, फेर अभी चार ठन छेरी रखे हन। हाँ, हाँ। एती तेती भगथे का? एती तेती भागथे। हाँ, हाँ। अब छेरी नहीं भागे भैया, हम ही है ना भागथन। हाँ। यही बात है। आप मन बबा? अब हमन तो का हे दादा, उम्र बीत गे, हाँ। रात भर घलोक ने गत गे हन। हाँ, हाँ, रात बिकाल के। हाँ, बांस में। त कहाँ तक, कौन कौन गाँव गे हो, कइसे टाइप, जेन भी नाम याद होही बताहू। हमन ह? हाँ, कहाँ तक के गे हो? गाँव मुंगेली। हाँ, मुंगेली जिला भी गे हो? हाँ, मुंगेली अउ नानघाट टेमरी, भुरसेना टेमरी। हाँ, बिक्कट दूर दूर गे हो बबा। हाँ, अउ वहाँ मुसवा भरदवाई बेला डहारी कवर्धा तक गे हन। हाँ। लोहारा, मोहगांव, दम्मो साल्हेवारा। बांस में। त बबा, आप मन से जानना चाहबो कि जइसे कि आप मन ला कार्यक्रम में जाथव तो कुछ 1-2 रुपया जइसे भी कोई भी मिलथे बबा? हाँ, मिलथे। जइसे कि जेकर इच्छा होगे, अपन जे पैसा चघा दिन, कोनो ह 500 चघा देथे, 200, अउ नहीं ओतको पूरा त अपन फूल ला धर के ओतको 2 रुपया चघा दी, तभो हमर मन बर आनंद रहिथे, अइसे रहिथे। हाँ। संगवारी हो, बबा ह बड़ सुग्घर से बात ला बताइस हे। हमर छत्तीसगढ़ के अइसे जगह हे, जेमा बहुत सारा अइसे जगह म बबा मन जा जाके अपन बांस गीत के जेन नृत्य हे, गायन हे, ओला देवत आवत हे। संगवारी हो, बबा मन बतात हे कि बचपन से अपन जइसे भी सुविधा बनिस हे, पैदलो भी चल देथन, अइसे करके भी बतात हे। तब बबा, आप मन से जानना चाहबो कि अभी के जेन युवा हे, अभी के जेन लइका हे, ओला ये बांस गीत बर आप मन का कहना चाहत हव कि ये धरोहर हे हमार, ओला बचाए बर आप मन का संदेश देना चाहत हव? हमन हा ये कहिथन लइका मन ला, जइसे कि हमन हा अपन एहे म बजावत हन, गावत हन, अइसे तुहू मन थोड़ा थोड़ा कहूँ ध्यान देहू ना, त हमरे जइसे तुहू मन ला मतलब ज्ञान मिलही अइसे ही। त आजकल के लइका मन तो ध्यान देबे नहीं करय। फेर अपन तरफ से बोलथन, "अइसने हे करते बाबू रे, तुहू मन ला आए जाए ल मिलतिस।" तो लइका मन के, "वाह, गजब होता जात हे, त कतेक मार भारी कमावत हे, ए दे।" तहन कुछ नहीं बोल सकन भई, हमन लइका मन ला का करबे? संगवारी हो, बड़ सुग्घर से बबा अपन बात ला रखिस हे। अउ बबा मन ह बचपन से अपन बांस गीत हे, तेन ला संभाल के रखे, बढ़िया जोड़ी बने बबा मन के सुग्घर। अउ ये जोड़ी ह बिल्कुल अभी भी चलत आवत हे। तो बबा, जाते जाते का कन थोड़ा बहुत एक दो लाइन सुनाते, ओकर फिर विदा लेते हैं। दूध तोर मोंगरा खोंचे ला देबे का गा बासी, दूध तोर मोंगरा हे ओ। दूध तोर मोंगरा खोंचे ला देबे का गा बासी, दूध तोर मोंगरा हे ओ। नहीं खुले हरी वो नहीं खुले, जोड़ी बिना गहना नहीं खुले। हरी नाना मोर नाना री नाना वो नहीं खुले, नहीं खुले भैया गा जोड़ी बिना गहना नहीं खुले ओ। नहीं खुले भैया गा जोड़ी बिना गहना नहीं खुले ओ। वाह, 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 वाह जी। तो संगवारी हो, बड़ सुग्घर से बबा मन हा गीत ला, बांस गीत ला हमन ला सुनइस हे, बड़ सुग्घर से गाना ला भी गइस हे बबा हा, अउ बड़ सुग्घर से हमर रागी बबा हे, तेन बड़ सुग्घर से अपन राग म राग मिलइस हे। अउ आप मन ला कहना चाहत हौं संगवारी हो, आप मन से एक रिक्वेस्ट हे संगवारी हो, प्रार्थना हे आप मन से, आप मन बिल्कुल हमर चैनल ला संझा के बेरा ला आप मन लाइक करव, शेयर करव अउ कमेंट करव, अउ ज़्यादा से ज़्यादा हमर बबा मन के जेन वीडियो हे, वो वीडियो ला बिल्कुल आप मन शेयर करव। तो संगवारी हो, आप मन से फिर मिलबो आप मन के बीच में नवा खास पहुना के माध्यम से अउ नवा धरोहर के बारे में सुग्घर गोठ बात करे बर। तो संगवारी हो, आप मन से लेवत हन विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।